रना घर के हेडो सारो तालो हनी पाण ते पार्क में अची वेठी आई बाड़ो सजो पुछाईंदो घुमा मुआरी माई वई केडा अरे छा है हिते छा पई करी वरी के बे के पासो ॾिनो अथईया। अरे खुदा खुदा कर मुझी तबियत सही कोने ताज़ी हवा खाण जे लाइ आया सजे घर जा कम कार करे करे मां थकजी पई आया। अरे मुखा नथो पुजे। तो खाना थो पुजे तो केर माणे अची कम कंदी आ लाज़मी तू ज़ाल है तो सही फर्ज है तोखे घर जो कम कार करणो आ। आई तू छा कंदे तुंहिंजो भी तो फर्ज है न त जॾहिं ज़ाल बीमार हुजे तो हुन सां घर जे कमकार में हथ वधाए। घर जे कमकार में मर्द जो केड़ो कम मर्द बारिन कमन के दिसंदो पैसा कमाइंदो घर में राशन आणींदो घर जो सजो कम तो ज़ाल कंदी न। छो ज़ाल का मशीन आ तहां जा बार भी ॼणे तहां के घर जो कम भी करे दे हाणे घर जो कम तुझे मथा है हली शराफत सां घर जो कम कजई थाम भी पिया थी घर के पहुंचो वजे सब कुछ पाण कजाए। अरे यो सजो कम आऊं करया न पाजी अमड़ के सदे तो ओ भला करे। अरे मु तो तोसा शादी कांते कई ने बागी मु तो तोसा शादी करे आऊं एडो फाथो आया जनी का हद ही काटे मो तो खेची कोन पैरन ते रो रखियो होयो तो खुदा रा मुसा शादी अच कर पानी आए वे मुजो रिश्तो खणी। अरे रिश्तो खणी कोन आयो तोजे माइटन वट आयो अटो पिनण सजी सारी बोरी अटे जी मुझे कंध में विधी छडऊ मां टेची बोरी आया त बियो त पो मौलवी जरे निकाह पढ़ण आयो होयो तडे टे दफा कबूल है कबूल है कबूल है छो चई। अरे तो मु तोखे थोड़ी पे कबूल कयो मु तो मौलवी अगिया रखेल मिठाई के दिसी कबूल है पे चयो मिठाई के दिसी करे तो कबूल कबूल पे चयो त बियो छा। ए मुझो नसीब खराब इन जो नसीब खराब है कि मुझो नसीब ॾाढो सुठो है जा तो मुसलमान होस शादी रात तो जो मोह ॾिसी बची वियोस सॼी जिंदगी जहाद कंदे गुज़री आ जॾहिं तुंहिंजो घूंघट खयोम तॾहिं ख़बर पई त घूंघट में लिखियो तो 400 सिगरेट वेठे पीतो। बियो छा मुखे तुंहिंजी सॼी ख़बर आहे पर पोइ बि सॼी जिंदगी मूं तोसां निभायो आहे रन असांखे 12 साल थी विया आहिनि शादी कंदे माण्हूअ जो बच्चो त ठहियो पर अॼु ताईं तोखे बिली जो बच्चो बि कोन ॼणियो आहे त बि आऊं तोसां निभाईंदो अचां त बि मूंसां कावड़ जी तूं जो पार्क में वियो रे। अरे मुखे पाले सही तो जो तू बिली जो बच्चो भी पालींदे बिली जो बच्चो पोइ हेसि ताईं तोखे केर पालियो आहे न बाक़ी तूं त 14 सालनि जी ईअं पिणे मुंहिंजे कंध में हणी छॾी अॼु ॾींहं ताईं मूं त तोखे पालियो आहे। हा त पोइ हाणे घर में बि का नौकराणी मुखे रखी दे त पोइ मञाई तोखे इनके नौकरानी रखी दिया। अरे मुझी तो दिल चेती तोखे तलाक दई वांदो करया पाण बी परण दी अचा। हा पो मुखे अजी जो अज तलाक दे वनी वकील दे वनी मुखे तलाक खपे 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 आऊं चवा तो जेकर जिद कई त अजो के डी में तलाक दी दोसे माइटन दा पार्सल करे मोकलिनो। अरे पोने न तलाक चवा त पई त मुखे अजो के डी तलाक दे वनी वकील बैठा दे। आऊं चा तो वरी सोच मुंह जेड़ो बेशर्मू बेपितो मुर्स बियो कोन मिलंदई। अरे इनमें सोचण जी केड़ी जरूरत है मां त पाण चवा थी अज दे मुके तलाक त मुझी पाण जान छुटे तो। अरे जान छुटे त केड़ो आऊं तू मुझे ला सुरखा बे पर लगायो वेठी आई जेडी मल घर अचा तो मुसा प्यार सां थी गालाई जे आऊं तो मैं चा त घर में न निकरे आऊं तो चा तो अज निकर त सुबाणी बियो दी थी आऊं वना तो वकील दा वनी वकील दे वना पियो वनी तलाक दी दोसे दे तलाक न त घर जा सब थाव द्वारी नी सही कपड़ा भी छा थियो थी है तू वकील दा वियो तो उन बेचारे पाण था पे दोता हैं आयो रे मां